नाज़रीन नवाज़ा ख़बर शेयर कंदालू गडाब खां रिपोर्ट कर रहा है। मोहम्मद बशीर एंटी इंक्रोचमेंट मुहिम दौरान क़ौमी शाहरा घगर ऐं सिटी में हद दख़लुनि ऐं कब्ज़ा माफ़िया ख़िलाफ़ AC बिन कासिम जी अॻुवाणीअ में ऑपरेशन नेशनल हाईवे समेत घगर शहर जे रोडनि ऐं मार्केटुनि आॾो क़ाइमु हद दख़लुनि ऐं कब्ज़नि खे हटायो वियो। इंतज़ामिया पारां रोडनि ऐं चौराहनि ते बीठल रक्षनि खे पिणु हटाए छॾियो। क़ौमी शाहरा ऐं घगर शहर जे मुख्य बाज़ार आॾो क़ाइमु केबिन रेड़नि पाथारनि ऐं होटलुनि समेत ॿियनि कब्ज़नि खे हटायो वियो आहे। कब्ज़ा माफ़िया पारां केबिनुनि ऐं पाथारनि सबबि नेशनल हाईवे समेत घगर जे रोडनि ऐं बाज़ारुनि जा ॿई पासा सोढ़ा थी विया हुआ, जितां शहरुनि जो गुज़रणु महाल बणियल हो। ट्रैफ़िक जाम रहण सबबि शहरुनि जी शिकायत ते DC मलीर जी हिदायतुनि ते असिस्टेंट कमिश्नर बिन कासिम ख़ालिद मारूफ़ एंटी इंक्रोचमेंट गडाब टाउन जे इंचार्ज किफ़ायत जतोई जी सरबराही में कब्ज़ा माफ़िया ख़िलाफ़ कार्रवाई दौरान केतिरा ई छपरा, केबिनूं, पाथारा ऐं रेड़ा